सिंधराज टीवी ॾिसंदड़ समूरनि दोस्तनि साथियनि खे हक़ मौजूद। दोस्तो, आउं आहियां तव्हांजो इरशाद लगारी। ही जेका वीडियो तव्हीं ॾिसी रहिया आहियो सा पखनि ऐं पहवारनि जे सुरहे संग बाबति आहे। असांजा उहे पहवार संघार जंहिंसां वक़्त जी हिन तेज़ वहकरे में असांजे समाजी संग जा जेके नाता रिश्ता हिकु हिसाब सां ईअं खणी चइजे त विथूर का थींदा पिया वञनि। इन तनाज़ुर में सिंधराज जो ही सनी आहे, जंहिंजे लाइ उमीद था कयूं त तव्हां पूरे ध्यान सां हिन खे ॿुधंदव, जंहिंजो उनवान पखा ऐं पहवार आहे। हीउ सनी नज़म जी सूरत में आहे, जेको हीअं शुरू थिए थो। हीअ जे पखा ऐं पहवार ॾिसी थो, संघार ॾिसी थो। हीअ जे पखा ऐं पहवार ॾिसी थो, संघार ॾिसी थो। असलो का पड पार ॾिसी थो। भल जो खणी ही ज़ाहिर सूरत झूनी झंग क़दामत आहे। धन धनार रवायत आहे। कुछ भी आहे, पर सच पुछी त तिन जे वेड़े अॼु बि देस सलामत आहे। हीअ जे पखा ऐं पहवार ॾिसी थो, संघार ॾिसी थो। असलो का पड पार ॾिसी थो। भल जो खणी ही ज़ाहिर सूरत झूनी झंग क़दामत आहे। धन धनार रवायत आहे। कुछ भी आहे, पर सच पुछी त तन जे वेड़े अॼु बि देस सलामत आहे। दंगन नंगन जो कदुर ऐं लाॻापो ज़मानत आहे। हीअ जे पोठनि लोढ़नि में पीढ़ियनि खां गॾु रहनि था। ॾुखी घड़ीअ में आयो पहुतो, हिक ॿिए खे ॾेई सॾु रहनि था। हीअ जे पोठनि लोढ़नि में पीढ़ियनि खां गॾु रहनि था। ॾुखी घड़ीअ में आयो पहुतो, हिक ॿिए खे ॾेई सॾु रहनि था। तो कॾहिं को पेर भरे इन्हनि खां दिल हाल पुछो। तो कॾहिं को पेर भरे इन्हनि खां दिल हाल पुछो आ। अघो आहे सघो आहे, इन्हनि जो को ॿाल पुछो आ। जे न त पोइ वञ इन्हनि वटि, जे न त पोइ वञ इन्हनि वटि। पंहिंजी सोच ऐं पंध जा सारा थक वञी तूं भञ इन्हनि वटि। जे न त पोइ वञ इन्हनि वटि। पंहिंजी सोच ऐं पंध जा सारा थक वञी तूं भञ इन्हनि वटि। मिल इन्हनि सां, पुछ इन्हनि खां, नाला सभु हवाला सारा। गर्मियूं सर्दियूं पाला सारा, ऊंद ऐं उजाला सारा। जे न त पोइ वञ इन्हनि वटि। पंहिंजी सोच ऐं पंध जा सारा थक वञी तूं भञ इन्हनि वटि। मिल इन्हनि सां, पुछ इन्हनि खां, नाला सभु हवाला सारा। गर्मियूं सर्दियूं पाला सारा, ऊंद ऐं उजाला सारा। पुछ इन्हनि खां, पुछ इन्हनि खां, कंहिंखे हू अॻवान मञनि था। मोहबत वहदत अज़मत जो हिकु हिको ओहञाण मञनि था। पुछ इन्हनि खां, कंहिंखे हू अॻवान मञनि था। मोहबत वहदत अज़मत जो हिकु हिको ओहञाण मञनि था। हैरत थींदी तोखे ॼाणे, इन्हनि मां कोई बि कंहिंखे रती बराबरि कीन सुञाणे। जेकी पर पंहिंजी में पूरा ख़ुद खे जग सरवाण था सम्झनि। कुल जी कुल नवाण था सम्झनि। सम्झू ऐं सुञाण था सम्झनि। पुछ इन्हनि खां, कंहिंखे हू अॻवान मञनि था। मोहबत वहदत अज़मत जो हिकु हिको ओहञाण मञनि था। हैरत थींदी तोखे ॼाणे, इन्हनि मां कोई बि कंहिंखे रती बराबरि कीन सुञाणे। जेके पर पंहिंजी में पूरा ख़ुद खे जग सरवाण था सम्झनि। कुल जी कुल नवाण था सम्झनि। सम्झू ऐं सुञाण था सम्झनि। ही त बसि सुञाणनि तंहिंखे, हीअ त बसि सुञाणनि तंहिंखे। जेको इन्हनि जी ॻाल्हि करे वियो, सारा रंग ऐं संग समोए मोतियनि जी ॼण माल भरे वियो।
ही त बस सुञाणनि तंहिंखे जेको इन्हनि जी ॻाल्हि करे वियो। सारा रंग ऐं संग समोए मोतियनि जी ॼण माल भरे वियो। तंहिंसां सारा सुख इन्हनि जा दुख इन्हनि जा। हू जंहिंखे सिंध जो घोट चवनि था, लॼादार लतीफ़ चवनि किथ आला ज़र्फ़ ज़रीफ़ चवनि था। ही त बस सुञाणनि तंहिंखे जेको इन्हनि जी ॻाल्हि करे वियो। सारा रंग ऐं संग समोए मोतियनि जी ॼण माल भरे वियो। तंहिंसां सारा सुख इन्हनि जा दुख इन्हनि जा। हू जंहिंखे सिंध जो घोट चवनि था, लॼादार लतीफ़ चवनि किथ आला ज़र्फ़ ज़रीफ़ चवनि था। हा उहो जंहिं ॻातो इन्हनि खे हीअं हिकु भेरे, जे भाई वस चरां त संघारनि सिंघार। जे भाई वस चरां त संघारनि सिंघार। जनी संदी वाड़ चोर न अचे कॾहिं। हा हे जे पखा ऐं पहवार ॾिसी थो, संघार ॾिसी थो, असलो का पट पार ॾिसी थो। भलजो खणी ही ज़ाहिर सूरत, झूनी झंग क़दामत आहिनि। धण धनार रवायत आहे, कुझ बि आहे, पर सच पुछी त तंजे वेढ़े अॼ बि देस सलामत आहे। अॼ बि देस सलामत आहे। जिए लतीफ़।